जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आपके दोस्त मन कुरैशी। मैं आपसे आज ये निवेदन करे बर यहाँ पर आया हूँ कि आप मन प्लीज जो छोटे-छोटे बाइट बना लेथे थिएटर्स में, या फेसबुक लाइव कर देथे, या रिकॉर्डिंग करके कहीं यूट्यूब वगैरह चैनल में डाल देथे, प्लीज आप मन ये सब मत करो। मैं आप मन से निवेदन करता हूँ कि ये सब गैर कानूनी भी है। दूसरा बात कि एक फिल्म बनाए में 500 से 1000 आदमी तक की एक टीम लग जाथे। अगर आप मन ये सब करहू तो फिल्म बनना एक टाइम पे जो निर्माता है ओला कहीं ना कहीं नुकसान होथे ये सब चीज़ से। अगर नुकसान होही, सिनेमा बनना बंद हो जाही, तो हम छत्तीसगढ़िया मन बर कुछ नहीं बची, ना हमर दर्शक मन बर, ना ये टीम, ये 1000-500 के जो टीम होथे एखर मन बर। तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि आप मन ये सब चीज़ मत करो। आप मन सिनेमा घर में जा करके छत्तीसगढ़ी फिल्म के मज़ा लो, ताकि हमर भाखा, हमर छत्तीसगढ़ी फिल्म, हमर संस्कृति बहुत दूर तक के, बहुत ऊपर तक के जा सके। तो एक बार फिर से आप मन से निवेदन करूं कि ये कॉपी करना, ये यूट्यूब में डालना, ये छोटे-छोटे बाइट बनाना, ये सब चीज़ प्लीज मत करो, ये सब गैर कानूनी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।